आसुरी निमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि मामप्राप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमा गतिम् निमापन्ना आसुरी तर्वता अनुस्वारम नासिक्य य उच्चारण पक्काना यतो पदम మొదలైనది కాబట్టి ఆసురీయోని ఆసురీయోని మాపన్న మాపన్న ఆసురీయోని మాపన్న మోఢ మహాప్రనక్షమోఢ మోఢ జన్మని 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 అని దీర్ఘము పలుకూడదు చివరిలో నీ హ్రస్వము జన్మని జన్మని మూఢా జన్మని మామ ప్రాప్యైవ కౌన్య మామ ప్రాప్యై అనకూడదు माप्यैव माम मामीद आघातातो माप्यैव प्राप्ये अनकूडतु पाकि यावत्तु ऐत्वमतो, प्राप्यैव मामप्राप्यैव कौन्तेय का औत्वं कौन्तेय मामप्राप्यैव कौन्तेय ततो ततो यान्त्यध मा गतिं यान्त्य या दीर्घो पक्कन नाकि तावत् यावत् यान्त्य यान्त्यध महाप्राणक्षमुद्ध अनुस्वारम् अङ्गोच्चारण ततो यान्त्यधमां गतिं गतिं ततो यान्त्यधमां गतिं पूर्तिश्लोकम् आसुरि यो निमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि मामप्राप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिं